बहुत ज़्यादा भीड़ हे, तेकर सेती माता रानी के दर्शन लेट से होइस हे। आखिर पहुँच गेन माता रानी करा संगवारी हो। अब तहू मन दर्शन कर लो अउ माता रानी के आशीर्वाद पा लेव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब मन के मोर यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। आज नवरात्रि के सातवां दिन हरे संगवारी हो, त हमन ह माता रानी के दर्शन करे ल जात हन। 1 बजे जाबो कहत रहेन, लेकिन हमर मौसी मन भी आत हे ओ साइड से, त ओमन ह शाम के जाबो करके बोलिस हे, त ए दे अभी हमन जाबो, मैं तैयार हो गे हंव। अउ आप मन ल भी माता रानी के दर्शन कराबो। त ठीक हे, अब हमन ह जाबो, चलो। हे संगवारी हो, हमन ह बिरकोनी के माता चंडी के दर्शन करे बर जात हन। ए ह ओकर प्रवेश द्वार हरे। ए दे आत ते मन ह मोर मौसा मौसी हरे। मंदिर आए के बाद एकर 1 घंटा इंतजार करे हन, अभी आत हे। ये दे ओमन आइस हे, त अब नारियल ले लेथन, हमरो मन बर ले हन अउ ओकरो मन बर ले हन। ए बाहर से मंदिर के नजारा हरे। अब हाथ पैर धो लेथन, ओकर बाद अंदर जाबो। ये दे अब मंदिर जाथन अब संगवारी हो हमन ह। बहुत भीड़ हे। ए दे माता रानी के दरबार में आगे बढ़त जात हन संगवारी हो। शाम हो गे रिहिस हे, त बहुत ज़्यादा भीड़ हो गे हे मंदिर में। ए मोर बेटा हरे संगवारी हो, घंटी ल बजाहूँ कहिस मंदिर के, त ओला उठाए रहेंव। बहुत ज़्यादा भीड़ हे, तेकर सेती माता रानी के दर्शन लेट से होइस हे। आखिर पहुँच गेन माता रानी करा संगवारी हो। अब तहू मन दर्शन कर लो अउ माता रानी के आशीर्वाद पा लेव। माता के दर्शन होगे, अब ऊपर जाथन माता के नौ रूप के दर्शन करे बर। ऊपर के माता के नौ रूप के दर्शन कर डरेन संगवारी हो। अब चलो नीचे जाबो। अब नीचे आगेन संगवारी हो, जोत जलत हे साइड, इहाँ एदे जंवारा बोआए हे। इहें पूरा जोत जलत हे। ज्योति कक्ष के अंदर तो नइ जा सकेन संगवारी हो, उहाँ बहुत भीड़ रिहिस हे। मोर बेटा जिद करिस हे आइसक्रीम खाहूँ कहिके, त ओला आइसक्रीम खवाए बर लाए हंव। ये दे खात हे। ये दे चंडिकेश्वर महादेव के मंदिर साइड आहन संगवारी हो, इहाँ शिवलिंग स्थापित हे। मंदिर के सामने में नंदी महाराज स्थापित हे। शिवलिंग के दर्शन कर डरेन संगवारी हो, अब संकट मोचन मंदिर जात हन। ये मंदिर में बजरंग बली के मूर्ति स्थापित हे संगवारी हो, आप मन भी दर्शन कर लो। पूरा मंदिर के दर्शन कर डरेन संगवारी हो। अब ये झूला झूले ला आहन, मोर बेटा अउ मोर मौसी झूलत हे। अब हमन झूलत हन। रात होइस हे त मंदिर के नजारा अउ मस्त दिखत संगवारी हो, लाइट वाइट सब जलिस हे त। ए दे मौसी मन आहे, तिकर साथ फोटो खिंचवाए बर खड़े हन। ए दे मोर बहिनी फोटो ले बर जात हे। अब मेला साइड आहन, मेला घूमत रहेन त मोर बड़े पापा के ओकर बेटी मिलिस हे। ए दे ओकर साथ थोड़ा देर घूमे हन, ओकर बाद आगे गे हन। मेला साइड भी बहुत भीड़ हवे। गुपचुप खा ला हन। मैं अउ मौसी पहिली खा के देखे हन, एकर स्वाद एकदम बेकार रिहिस हे, तहन हमन बताहन, अच्छा नइ हे एको कन करके, तहन हमर पति अउ मौसा भी नइ खाइस हे। एकर स्वाद ला त हमन कभी नइ खाएन, तइसने हवे। मोर बेटा भी दू ठन खाइस हे, ओकर बाद नइ खा सकिस हे। पूरा चंडी मंदिर ला घूम डरेन संगवारी हो। अब आरंग जाथन उहाँ के दुर्गा पंडाल ला देखे बर। त चलो हमर संग आरंग। ये आरंग के पहली दुर्गा पंडाल हरे संगवारी हो, तीन जगह घूमे हन। ये आरंग के महामाया चौक के दुर्गा पंडाल हरे। मैं, मौसी अउ मोर बहिनी दर्शन करे ल जात हन। हमन मस्त आरती के समय पहुँचे हन संगवारी हो, त आप मन भी दर्शन कर लो। एकदम मस्त सजे संगवारी हो, बहुत अच्छा दिखत हे। देखो माता रानी ह। ए मेर मोर बहिनी फोटो खींचत हे। ए कॉलेज चौक के दुर्गा पंडाल हरे संगवारी हो। एमे दुर्गा माता के नौ रूप के मूर्ति स्थापित हवे। ए मेर भी अच्छा आरती के समय पहुँचे हन संगवारी हो, त दर्शन कर लो। इही मेर के दुर्गा पंडाल के दर्शन करके हमन ह घर वापस आ गेन। आरंग के आत ला बहुत रात हो गे रिहिसे, 9 बज गे। आज पूरा दिन भर घूमे हन। बिरकोनी चंडी जाए के मोर बहुत दिन के इच्छा रिहिसे, लेकिन नइ जा पात रहे हों। ओ इच्छा आज पूरा होइसे। मंदिर घूमेन त बहुत अच्छा लगिसे, अउ आरंग के दुर्गा पंडाल मन ला बहुत अच्छा से सजाए रिहिस। आप मन ला भी मोर सन मंदिर अउ पंडाल के दर्शन करके अच्छा लगिस होही संगवारी हो। त आज के वीडियो में बस अतने बस। वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू अउ वीडियो में कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिसे। त मिलथन अगले वीडियो में।